वो लोग है संतोष बाबू। हाँ ऐसे जय हो जय। देख ले हम जे भी पुरानिया चाची होई। हाँ ऐसे अब बदलाव आ गया। ओरिजिनल मांग जाना तनी गोधन के दिने संतोष भैया के देखने सभे मेहरारू के देखने माई दीदिया सभे के हे परले मांग भारतीय टिकाला है भारतीय मांग टिकल जाला। हाँ आइए घड़िया एकर प्रमाण का बा क्या बा ठीक से रखबा तो रहबो आ न त हिया से हे पर आगल बड़ा हे पर से उतार के हे पर छोड़ देबो आ घसक जबो। ओरिजिनल मेहरारू ओरिजिनल खाना ओरिजिनल गाना भेटात कहाँ बा उ त उहे गवात बा आज भर रुक जाए मड़ई में ढूक जा बबुआ हो त हमरा गीत के भाव बा के बतवनी हे मुरारी आओ एक कलयुगो में तार जरूरी बा कि जीवन आनहारा धृतराष्ट्र के बेटा गंधारी के पुत्र दुशासन कि ये जीवन आनहारा के बेटा याद शेर भइल बा द्रौपदी बेरा कहावायो शेर भइल बा। भजन रहल अब आई मान ली कि साफ सुथरा भइल बा तो ये नहू से साफ सुथरा होके के चाहिए। हाँ जी अब 24 घंटा खंड जाम भइल बा ए जगी बाबा के जब से राम विवाह चमकल तब से विवाह कीर्तन विशेष रूप से अठजाम के समापन के बाद होखे लागल। हाँ जी 24 घंटा परम पिता परमेश्वर के पुरुषोत्तम राम जी के नाम होला। आ जौना स्थान पर माई आ बाबू दोनों आदमी ना रहे उ जग शुद्ध ना होला ना कोई कीर्तनकार के कोई कथावाचक के कोई संगीतकार के बुला के अब भगवान के लीला गावल जाला माने माई के भी लीला बाबूजी के लीला गवा के एक कइल जाला तो हमने के मुक्ति के मार्ग मिले। एक समय के बात बा प्रसंग रहत बा धनुष जग से भगवान शिव के देल एगो धनुष जो नहीं छपरा के धदीची ऋषि के हड्डी के बना रहे दहियावा के धदीची ऋषि जी रहे उनकरे हड्डी के बिना धनुष बना रहे। जौना धनुष के भगवान भोलेनाथ जनक जी के जाके दे दे एगो लोहा के बक्सा में वो धनुषवा रहे उत आदमी से उठे वाला रहे एगो लोहा के बक्सा में जौन भारी वस्तु में नाचे वाला वस्तु लाग जाई ओकर वजन हल्का हो जाला। एगो लोहा के बक्सा में वस्तु रहे वरुण देव हजारों वरुण देव मिल के लोहा के बक्सा के जो रहे भोलेनाथ के द्वारा ले जाके जनक जी के दरबार में रखा गई। जनक जी से भोलेनाथ कहनी कि धनुष के संभाल के रखियो आवे वाला दिन में धनुष तार इतिहास के नाम के बदल दे। एक समय के बात बा कि राजा जनक बेटी जानकी से कहनी कि बेटी जानकी हम जाता नहीं जंगल में शिकार खेले हे महल में कोई के जाए मत दिहो। राजा जनक इतना बात कह के आ जंगल में शिकार खेले खातिर राजा लोग शिकार के शौकिया होला चल देनी। मैया जानकी छोट अवस्था में रहनी मन में चिंता आयल कि हमारे घर बा और परिवार भर के मान ली कि घर बा तो अब कह देव कि बबुआ हे घर में नइखे जाए के तो लइका तेज हुई तो शंका जताली कि काहे बाबूजी मने कह देलन। मैया जानकी जात बानी ओ महल में जब दरवाजा खोला तनी तो काश कुछ जामा रहे आ एगो पुरान धनुष रख रहे। वो धनुषा के बाएं हाथ से उठा के अलगा रख देनी काश को सुखार के लीप पोत के पवित्र करके दाहिने हाथ से फिर वही जगह पर रख देनी।
सुनी ना सुनावत बानी आरा सुनी ना सुनावत बानी प्रभु राम के कहानी आये भाई अभी लई के नुबानी आये चाचा अभी लई के नुबानी तो सिखले बानी जवने गावतानी अभी लई के सिखले बानी जवने गावतानी अभी लई के बेदवा पुराण से आरे बखान करत बानी बेदवा पुराण सब हम करत बानी अब ही लइके बानी सिखले बानी जवने गावतानी अब ही लइके हेलो ज्यादा संतोष भैया हमनी के मरम तो एको आदमी उठा हाँ हम कहीं ले गाँव में कि हमरा मजिल में एको आदमी चल जाई तो ढेर बा हाँ एगो झोड़ियों में 10 किलो वाला झोड़ियों में हमनी के गोड़ हाथ बैठा दे तो चल जाए हाँ जे 90 किलो के बा वो लोग जान तू लोग समझिए हमनी के तो एको आदमी एगो डोम के जरूरी बा आ एगो चिर सजे वाला उतने में हमनी के ठीक गलती चलिए मलिकार लेकिन मरबो ना भैया माई हमनी के पूरा गोधन के दिन सारा पेला हाँ शंकरवा मरो ममतावा राण पूर्णमी एथिया मरो और बिंदवा मरो पूर्णमी राण अरुणवा मरो अरुणवा बहु राण संतोषवा मरो संतोषवा बहु राण आ जावना मुँह सरपले बानी ओ मुँह में रेंगनी के काट हलो काहे खातिर माई सरापेला साल में एक बार कि अपना बाल बच्चा पर नजर मत लगाओ बाल बच्चा के जितने सरपो उतने विनाश की उड़ जाए तो सरपो कबू कबू हमने का आशीर्वाद के रूप में मिले जय हो जय तू रार ना हो कबू हम आशीर्वाद देता नहीं ए हवाते चल जाइए हाँ भाई तू एगो हऊ ममता बा हऊ पुलिस के पतो हिया हाँ हाँ रउआ हमारे खास पतो है लेकिन अभी पतो को हम तो इज्जत चल जाए अभी रउआ भौजाई के रूप में बात बबुआ हो अच्छा ये कोनो हंसी मजाक खराब बा अब यही ला कितना प्रयास करने से तू का बारो प्रेम से मारो दिमगर आदमी लाठी ना कांटा रखाई आटा के बोरा में ही ना दिमाग से नु मारी अब ना चलक जी जब जंगल से शिकार खेल के महल में जा अरे तो कोई सन भइले सिया जी के चुप हो बेटी हो सिया जी बेटी पोछाना नये नावा के लो रे जब कोई वीर धनुष के नाम दुर्लभ लोग पूरे परिवार चिंता में पड़ गई ए जियने गोस्वामी तुलसीदास बाबा लिखा था जनक जी कहने के राजा लोग तू लोग राजा हो वो लोग राजा हो हाँ आहा सीता जी इंतजार में बारी माला पहनावे खाती